खुशी नहीं थी कजने हमारा बेंजू वाला के झाड़ा लाग गई। अब पेट खराब हो गई। हमरा के यहाँ के बेचारू पनीर इतना ना खा ली हले डॉक्टर के यहाँ गई ले तो डॉक्टर साहब नींबू सेवन करे के बतौले। तो कहते जब जब नींबू हिजा राखस तो पेटवा आराम रहे आ ना तो हटा दे तो मने अब खारे छे ई बात ना हो। वहाँ के बेंजू वाला के नाम संदीप उतना सनकल बेंजू वाला धरती पर केहू के ना देखनी ऐसे संदीप नाम रखा गया। उनका गांव में खाली ड्रामा होखे लागल। अब भाई महाभारत के सीन होखे लागल बाकी महाभारत के सीन होई। अब जाने की केहू दुशासन बन गई केहू कर्ण बन गई केहू दुर्योधन बन गई आ द्रौपदी के रोल केहू करबे ना। अब जोहत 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 अरे भाई संदीपे भाईवा तो भेटा जाता बैल के सुना आज प्रोग्राम में तू मत जा आ द्रौपदी के रोल तहरा खो देबे के बा आ सुना डायरेक्टर समझा देले के सुना सुना तारा के मेकअप में ना जी मेकअप में 5-6 गो साड़ी पहना दी है आ 5 गो खिंचाई आ तहरा इतने रोल बापना कन्हैया भैया के याद करे के बा। हाँ याद करे के बा। अब जान जाए कि जब साड़ी पहनावे के बेरा भाई मेकअप मैन के 6 गो साड़ी पहनावे के रहे ऊ बेचारा 5 गो साड़ी पहना दी दारू पी के। हाँ दारू पी के अब जाने कि एगो साड़ी हट गई बा अब 5 गो साड़ी की इनका के पहना दिहल गई। अब तले ने दुशासन अपना रोल में ई इनकर बेंजू वाला हर राम भैया के बेंजू वाला सेटिंग न हलो आई अब हे कन्हैया हे कन्हैया हे भैया हे भैया हे भैया हे भैया आप तले दुशासन फेर आप तले साड़ी एगो लौकल बा दुशासन के कहे कर है कि तू 5 गो खींची है एगो साड़ी छोड़ दी हो। अब पहिलका दूसरा का खींचता दुशासन डायरेक्टर देखले कहले कि आज तक तो एगो साड़ी छूट गई बा आ 4 गो साड़ी खींचे के बा गइले डायरेक्टर कहते रे ए दुशासन 4 गो खींची है 4 गो। अब जाने कि ने दुशासन अपना रोल डायरेक्टर कहते रहे कि 4 गो एने दुशासन कहते रहे कि आई हां ढेर घबराई बताया के साजे लागो भाई आए महाराज खींचत खींचत दुशासन 5 साड़ी खींच दी हले। अब बेंजू वाला एकदम निवस्त्र हे भैया हे कन्हैया भैया हे कन्हैया। अब जाने कि जब कन्हैया भैया के ही कहता रहे डायरेक्टर कहता कि खाली कन्हैया के ध्यान देबो आ नीचे में मुदैया लौकता। अब जान जाई आज लाज के मारे बेंजू वाला आगे जाता रहे पीछे गइले बाप रे बाप हमने कि यहाँ खोटिन बांस के तो हत बनेला होता धनी धनी जे पीछे मुहे गइले का जने हाथना बांस के खूटी का जने कावना देह में लुकाई ले 1.5 महीना दिन बेचारा बेड रेस्ट मैं सगिंदा मिल के मलहम तैयारी करे लो भाई ना चाहिए लेकिन आई तो हनुमान जी से कह चले